आय भैया, हम गायक आयुष अकेला बड़े ही सुंदर नवरात्र गीत लेके आयल बानी। और नवरात्र काहे के मनावल जाला रउआ लोग के बीच गीत के माध्यम से सुनावत आनी। महिषासुर के मारी गिरावली शेरा वाली 10 भुजा वाली महिषासुर के मार गिरावली शेरा वाली 10 भुजा वाली महिया शेरा वाली महिया जोता वाली बाघावा के करेली सवारी उमहतारी 10 भुजा वाली महिषासुर के मार गिरावली शेरा वाली 10 भुजा वाली। बोला बोला धाम वाली सिंहासनी मैया की। ब्रह्मा जी से महिषासुर वरदान जब पाई देवता दानव में हो खेला कल लड़ाई। ब्रह्मा जी से महिषा ब्रह्मा जी से महिषा ब्रह्मा जी से महिषासुर वरदान जब पाई देवता दानव में हो खेला गल लड़ाई। सृष्टि नाश चलले पापी राग 600 सृष्टि नाश चलले पापी राग 600 तबे लिहिले अवतार दुर्गा आदि सकति शेरा वाली 10 भुजा वाली महिषासुर के मार गिरावली शेरा वाली 10 भुजा वाली। बोला बोला शेरा वाली मैया की। नव दिन महिया से भइल घमसान युद्धबा 10वें दिने भइल राग 6 के बधबा। नव दिन मैया नव दिन मैया नव दिन मैया से भइल
धाबा